चराचरे वास करेवाळी याडी मर्यामा, जगद्गुरु सेवालाल महाराज, महान तपस्वी रामरावजी महाराज, सराण्याम सोनो वतायवाळ सामकी माता, जेन रामचंद सात कच, ई एक महान संत वेन चलोगो, डॉक्टर रामरावजी महाराज। असे महान संतेर पगे कन मार मातो मेलन मार नानक्याशे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। अबे ताणू गाय जको हमार कविजन मंडळ, हमारो कार्तिक महाराज रेवाळो खामलवाडी। भाऊ चूचू मत करेन लगाड। हा, तो जे हमार जीजा फूफी छ, येदूर हमेन पहिले सुरुवातीन फोन आयो। निलिया, तोन कार्यक्रमेन आणू लागच। मको आऊचू फूफी, काई हरकत छेनी। आपण हा कोनी, हा कोनी मा आवगे छा आता। हा कोनी, हा कोनी मा आपणो नंबर लागगोच। अब आपणोच काई छ, हा कोनी, हा कोनी, लोक गामेम सरपंच निवडे तो हा कोनी, हा कोनी वच। आपण तो बाहेर गामेर छा। बरोबर छ? करताणी मार नानक्याशे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता पुण्यराशी। नमस्कार माझा ज्ञानेश्वराशी। कुलदेव सेवा, कुलदेव जेता, कुलदेवी याडी सामकी माता। सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोसरी की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य गोविंद महाराज की जय। ए चाले मर्यामा चाल तो बारे मारे। ए कोण बरा। ए चाले मर्यामा चाल तो बारे मारे। ए वा, वा। देखे सुनो। कालेर लगा में तो कने फूट जाव। फुटेनी रे, चमका मत मना। काई हरकत छेनी। हा। भेनोई, हा। भजन केरो छ। ए चाले मर्यामा चाल। गाडी मारी हा काल। तोन बलायो सेवालाल, ओती बोली। हलो हाल। हलो हाल। हा। मन तो आय जीवणे वाटरो तो। हा। के ये गामे मार नंबर लागच क लागेनी। मनी वाटरो तो ढेर। बरोबर। कना लागे मग हुडी नंबर। बरोबर छ। कोण? गोरमाटी समाजेमा, हा, हुडी एक नंबर गाम छ। छ, छ। हुडी? एक नंबर गाम। ए गामे नाम छ भेनोई हुडी। हुडी। ए गामे नाम छ? हुडी। हुडी। हा। आतेर लोकुन छ भजनेर गोडी। गोडी। ए गामे नाम छ हुडी। हुडी। आतेर लोकुन छ भजनेर गोडी। गोडी। हा। पण आपणो भजन छ मीठो। मीठो। येंदून चाल बेटा उन कडी। कडी। कडी मालम छेनी? पंक्तेर मंगारो। हाव। हम कडी मडी वाळ छेनी। छेनी, छेनी। हम कडी वाळ छेनी। छेनी। हा। पण आता जेर जमगी उडी। उडी। आता जेर जमगी उडी। कार्तिकेर उडी जमेली छ आता। जेर जमगी आता उडी। उडी। केळो बेटा नावाजगो चारी वडी। वडी। नावाजगो? चारी वडी। ओ गामेर नाम छ? हुडी। हुडी। हा। पण बेटा एक वणा काई चोट पडी। तो सारं तर बार फोडी। डायरेक्ट हारला बापली याडी। हाव। पण आपणेन मारे गिरे वाळ काई कोई आता छेनी। सबन आपण लोक छ। अन मारे बी तो म काई येंदून सापडोनी। हा। मन त माती काई लेणो देणो छे। छे, छे। पट्टी वटाय की खोज छु, भलाई 50 एक कुतरा लाग जा। 50 एक कुतरा भली लाग जाव मार। हा। कारण मार भजन कच। काई कर? पण जोरदार बेटेच बिचारे। मन यकीन कोनी र मको असे मीठे भजनेम लोक आया करन। आता चरकोच चाव छ कार्तिक, तोन मालम छेनी काल। करन भजन का। हा। ए चाले मर्यामा चाल, तो गाडे मारे। ए कोण बला जवाला। आवा। ए पिलारा लुटेरा रे चोरा। अरे बापुनी देवा सुतो करे। लगनी हो बताई माल, माल, ए चाले मर्यामा। ए, वा, वा। आहा। चोर। बापू निदेम सुतो छ र। लदणीरो बचाई माल। आबाल कार्तिक केरो तो नी। वावरेम कलाक पलाटी बुणी खारीच। पलाटीच कोनी। 4 वाजतार पर वो पलाटी लगायवाळ पलाटाई भुणी खारेच। शिंगते मापत आवगी ती आबाल हमाप। होड्यांग पलाटा लावती पलाटी। अन वचेम जको एक फोकाटी, म्हणजे छोरा। हम गाडी ले आरे न भसको जाडा आवगो। मग बचारे सेवा भाया। ये पलाटाई चारेर पर आंधळी खाते हिंडच। ये पलाटा साम देखेर गरज छ आपणे। बरोबर छ? का वेगो भाऊ? काई हमार चुकरोच काई? काई प्लॅन छ काई भाऊ? मन येदुती डर छ, तमार डर लागरोच। काई क्या उभे उभे सेटिंग करना के तो। भेनोई वातावरण केन आयेज नी। मारेर काई मोटवाच। लोक मोदीन मारदच। आपण कुण छा? बरोबर? म these लोक तू चमकूचू। कनाईच केन आई नी। कच काई? ए हुडीवाळा, तमार ततका ढाकली जो। तुराटी दाबली जो। म आरोचू। हानू काई रेईनी। म आता एक जणार वाया पाय तो 2 वर्ष वेगे, हा। मार मित्र छे ये गामेम। ये गामेम मोर सासरवाडी समजा। हा, म पण नाम कोनी कुण छ जो। नी तो लोक आबज हुबे रे जाय तो हमार बदनामी करोची करन। म आय ओर वाया। डीजे ओके चालू र भा। डीजे ओके वाजरो। एक धोळे सब कपडा पेरताळीन पामणो आयो। अब हुडीर लोक वन मनारे। ऊ काई डीजेन आंगन न जाय दन, येतडून आंग न जाय। लोक कवन भिया, वाया लाग जाय द। तू बाटी खोचा मत को पण नाच। सामळे वत्ता, सामळे भेनोई। सामळे वत्ताणू? सामळे। 5च मिनिटेम धोळे सब पामणे काळो भूर करलाय रे। धोळे सब कपडा र। कमी कुठे बेटा घिसूच किदे काय को ज्यादा। म तो बाटी कोली खादो, हुडी परती आयर करन गायब वेगो। ई हुडीच्या बजेटेती चाले तो कारभार। बरोबर छ? करताणी भजन कचा। ओ याडीन बलाली दे। ए जो वाजारो मालक छ, ए प्रभुन बलावा। अन आंगेर कार्यक्रमे सामू वळ जावा। करताणी भजन क। अरे आई वाळो, अरे मोती वाळो, मत खो हमेती टारो, छोर माटीना, तुझ भाया धारे वाळो। अरे लागे दिया कर देखे न लोग। अरे बेटो, बेटो मारो भाया देखा। अरे बाबा, बाबा। अरे आई वाळो, मत खो हमेती टाळो, तुझे भाया तारे वाळो। आपणे ना तारिये तो एक सेवालाल महाराज, तारिये तो एक सेवालाल बापू, जेतालाल बापू, तारिये तो एक रामराव बापू, तारिये तो एक बामालाल बापू, तारिये तो एक लोभीवंत बापू, तारिये तो एक रामचंद सात बापू। असे घणे बापू छ। पण तारिये तो ना सेवालाल। पण वोर बचनेम रेणू लागिया। तू जर बचनेर बार जाईस, तो तोन तारे वाळो छेनी। वोर गॅरंटी ऊ ले वाळो। पण भजन कच, लाकेती आवच, लाकेती। लाकेती आवच र देखे न लोक। बेटो बेटो मारो तारे नामेरो लागगो रे भाया चाळो। आज ये लोकून आपणे भगवाने नामेर चाळो छ। करताणी आती भजन चालू छ। हम कई सालेती भजन बोलरे छा। कई सालेती बरकारे छा। पण आपणे सेवा भायाच कोनी कळो। आपणे जेता भायाच, आपणे रामराव बापू कळो कोनी। पण सेवा भाया केन कळो? सेवा भाया कळो पारी छोरी। और मरो मराय वेतड़ू वन जीवतो वापस मळो, जना पारी छोरीन सेवा भाया कळो। रामराव बापू केन कळो? रामराव बापू केन कळो रे? केन कळो? जे बीमारी बेसारो। कई केर बीमारी बाळो? वा, वा। काई के? बीमारी बाळो। बीमारी बाळ नाको। हा। केरी कॅन्सर बाळो। बाळो, बाळो। केरी किडनी स्टोन वेरी ती वो काळेन टाळो। टाळो। वन रामराव बापू कळो। कळो। वसंतराव नाईक केन कळो? केन कळो रे? आज जो छोरा कलेक्टर छ, PSI छ, वा, वा। वन खरो वसंतराव नाईक कळो। कळो। 4 वाजता चौकेम जान गाळी देवाळेन वसंतराव नाईक कनाईच कोनी कळो। कळो। निलेश महाराज केन कळो? मन कळो। कुकन कळो? मळते नी आवती 400-500 रुपया। मतलबी भक्ती छ हमार। पण जेन निलेश महाराज कळगो, वो घर बाळगो। म केर घर बाळो? म केर घर बाळो? हमार घरेर चुला बाळो जिंतू। हा, ई वात छ। हा। घरेर चुला बाळो रे, लोकूर घर बाळो मार। हा। करन भजन का। काय का? अरे आई वाळो, अरे मोती वाळो, मत को हमें दिवाळो, गोर माटीना। वाह, वाह। यार धर्मी भीमा नायक छोरा। सरसी खोळा मा बजायो नंगारा। पोरा वाळो रे, पोरा वाळो रे, देव छ रे भाया भोळो, गोर माटीना। भजन केरो छ? काय? याडी धर्मणी भीमा नायकेरो छोरा, वा, वा। सरसी खोळामा वजायो नगारा। वजाय नगारा। वा, वा। पोरा वाळो रे देव छ रे भाया भोळो। भोळो। गोर माटीना तुझे भाया तारो। तारे वाळो। वा, वा। सेवा भाया से आपणे दूजो कोई छे। वा, वा। ओपर पक्को विश्वास रकाडा। रकाडा। ओपर पक्को। हा, रकाडा। आबाल हमार कार्तिक केरो तो। हा। सेवा भाया नगारा वाजो कलागो, दू, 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 दू वाजो कलागो। वाजो कलागो। बरोबर छ? एक नंबर। उ सेवा भाया नगारा वेगो, हा। कार्तिक। गोविंद महाराज केन चलो गो ई वात कॅसेटेम। हा। बरोबर छ नी? एक नंबर। मामा, सेवा भायार कु नगारा वाजो करन। पण अब हमार नगारा छे नी। छे नी। अब छ हमार डगा। डगा। जारे छा भजनेन हाट बजार। बगा। एर नाम? डगा। डगा। एके टेजे विचार महाराज वेगे, एकेमेकेर झगडो। लगा। एर नाम? डगा। पिसा कमान घर चल जाणू। हा। पिसा कमान घर जाणू। घर चल जाणू। हा। ई डगा। ई डगा। एक हातेम गिलास आणि एक हातेम मगा। उतरू करिय चोळणा न वडू करिय झगा। झगा। ए डगा, हा। एकान मंडळ तरी सदेर वोगा। ये नहीं लोग खोस खासन किमेर किम बोलते हिंडच। हा। बरोबर छ? हा। बरोबर बोलो रे जरा। हा। करन भजन कचा। काय का? ए प्रभु, तारे बिना हमनेन आधार छेनी। छेनी, छेनी। आज हमार बापू चलो गो। चलो गो। बापू चलो गो। होटो आवच काई? आईनी। आईनी। हा। स्वर्गीय जयमल बापू होटो आयवाळो। छेनी। कतराई बरका बरकान मर जाओ। हा रे। बरका विये तो जीवतेपणा। जीवतेपणा। रोएर विये तो। जीवतेपणा। सेवा करेरज विये तो। जीवतेपणा। हा, लारती कळो करन फायदो। छेनी। पण कळणू लागच लोक काई किय करन। महाराज भजन बोल रो तो। बरोबर छ? महाराज छोड़ दे तार पिसा दियो। बरोबर, एक, एम पिसार काई आवगो? कार्तिक जनाच केना कोनी पिसा वास छे करन। कोनी, कोनी, हानू काई रेनी। जेर जेर मनेर मर्जी रच भेनोई, आपणो पिसावास भजन छेनी। छेनी? हा, हा। मग तार छेनी कोई? तार पोलीस। मन पिसा चायनी। फुफी सवारी एक नारळ एक सेला देना, अन डिझेलेर पिसा दे। हम चल जाऊ। तो हमें कशाला लायक बस? कहा? तार याडी न तार मासीन झिलेन द्या। हा। तो तार भोपळे मासान नगारा वजान द्या। सुतो घरगुती मंडळ तमार। कमी मतलबीच छे दुनियाम, कोई केरी छेनी। ये दुनियामा कोई केरी छेनी। कोई केरी छेनी। हावे। हम केरे छा याडी देवी छ। हावे। बाप। देव छ। प्रत्येक महाराज, कई महाराजेर सांभळ लिदे आपण भजन। कई महाराजेर सांभळ। याडी देवी न बाप देव, देव। याडी देवी न बाप। बाप देव। पण छ कुकन? ई केर कोनी बताया जाए। अब नीलेश महाराज बताओ तने। याडी देवी अन बाप देव। छ कुकन? हा? देव म्हणजे काई? देव म्हणजे काई? अन देवी म्हणजे काई? हा? ये शब्देर अर्थ फोडन द काळे। बस। करन भजन कच? काय कर? याडी तो याडी रच, बाप तो बापच, म्हणून देवा घडले मनक्या, हवसो प्रेम जगमा गुणाचा। याडी तो याडी रच। बाप तो बाप रच। होंदून देव कच रे मनक्या। वसो प्रेम जगेम कोण कोण दच? देईनी। देईनी। फक्त ये दिलो। दीन लोक नजर। निस्वार्थ प्रेम देवाळ। याडी आणि बाप। दीज लोक। बस। तिसरे मनक्यार नंबर लागेनी। फुल्ली मारू तिसरे मन। बाप माझ्या काका दचनी। काय मालूम तने? काका दच ढेर, पण तार बँकेर खातेम पिसा विय तो। मोट बाप दच ढेर। मोट बाप? दच। पण भोजाई पर पद पद भांडा विय तो। तम दोई कंगाल वियो। कोई देखेनी। देखेनी। कोई? देखेनी। जीवन भरेर हमी वटावियो तो फक्त ये दी लोक। याडी आणि बाप। याडी आणि बाप। बाप। हाव रे। करतानी भजन का। काय कर? याडी तो याडी वच, बाप तो बाप वच। हा। चाल, चाल। भजन केरो छ? काय केरो? मळच काई रे? याडीरो जीवाळो। बापेर जीवाळो। बापेरो? जीवाळो। बरसात थंडी कोनी देखो उन्हाळो। वा, वा। बेटा, बेटा केन जीव वरो? छोड दच। छोड दच। हा। ओर नाम? बाप। बाप छ। बाप कोई सादा वस्तु छेनी रे, छेनी। छेनी। हा। करतानी भजन का बेनोई? काय कर? याडी आणि थांब। याडी आणि बापेरो प्रेम अलग छ। अलग छ। वेगळो छ। हा, तुळशीराम रामचंद्र राठोड, रेवाळो हुडी। कोणी सामुदी 101 रुपया दिनो, धन्यवाद। हा? 101 रुपया। 101 छे। अरे मा राठोड छेनी रे, देन तू येरे में काटलेस नी। काम असे मतलबी लोक छो तम। बोवनी 20 रुपयाती विचन वही राठोडेरज वीच भडा। हमारा राठोड काय सादा छ काय? छेनी, छेनी। राठोड लोक सादा छेनी। छेनी, छेनी। घणे पुण्यवान लोक छ। हमारा पुण्यवान लोकच छ। हा, पहिले कंतीच राठोड लोक पुण्यवान छ भाऊ। एक नंबर जात छ हमारा। हा, सेवा भाया जन्मो वेतो। राठोड कुळे। जेता भाया। राठोड कुळे। रामराव बापू। राठोड कुळे। लोभिवंत महाराज। राठोड कुळे। रामचंद सात। राठोड कुळे। बरोबर छ? हा। वसंतराव नाईक। राठोड कुळे। आब संजय राठोड। राठोड कुळे। पिसा देवाळो। राठोड कुळे। आत हुकारा भरेवाळो। राठोड कुळे। तमेन मालम वियनी भ्याव। 25-30 कोटी गायब करेवाळो। हरिभाऊ राठोड। बोलनी। वतक मुंडो उलेनी काई तार। लेगो कोन, पण हुई तारोज राठोड छनी। म्हणजे तो 5000 दिनो कोन करो, बदनामी करू। मन काय आवडतो 5000 येती बरो। कोनी, वसो काई छेनी। करताणीन कच? हा। जन्म दिने याडी बापा। जन्म दिने याडी बापा। नव मीना नव दन। भारी मिठो रे। बेटी बेटा रे। बरोबर छ? ए जवानो, तम एक दन वंदून भूल जायो। हुंदूती टाळो खालियो। याडी बापे सरीक देव तमेन जगेम कती मळेवाळ छ? कती मळेवाळ छेनी। करताणीन कच। याडी तो याडी रच, बाप तो बाप रच, वंदून देवा। बाबा। आहा, भारी मिठो रे। वंदुरो जीवाळा। विठ्ठल बदू राठोड, 20 रुपया। हा, विठ्ठल बदू राठोड। हा, हे भाऊ सामून 21 रुपया, धन्यवाद। गणेश जाधव हुडी। हा। 10 रुपया। हा। आरोही गणेश जाधव। एक एक का। गणेश जाधव हुडी। हुडी, हे भाऊ सामून 10 रुपया। जानवी गणेश जाधव। जानवी गणेश जाधव, हे भाऊ सामून। गणेश जाधव। आरवी गणेश जाधव। सपना गणेश जाधव। सपना गणेश जाधव। प्राची गणेश जाधव। प्राची गणेश जाधव। सोबत 50 रुपया बहुमान। हा, येंदू सबन भेने सामुती 50 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा, 50 दू 40, 10 माप रे देल। 10 मापर रे। नगदी व्यवहार छ आपणो। हा, करताणीन कच? हा। याडी तो याडी वच, बाप तो बाप वच, वंदून देवा। पण याडी बाप काई छ बा। काई छ। करताणीन कच? हा। जन्म दिने याडी बाप। नव मीना नव दन। कीदे जतन तोन कीदे जतन। बरोबर? बरोबर। हाडेर कीदे पाणी। ओ भूकेर ताणी। रात दन काम कीदे। सोई वेताणी। पण चलो गो रे बापू आज। तमेन छोडन। जन्म दिने याडी बाप। मत मन। नव मीना नव दन। कीदे जतन तोन कीदे जतन। याडी बाप आपणेन एकान फुले पक्षाही ज्यादा जतन कीदे छ। फुले पक्षाही भी ज्यादा जतन। जतन कीदे छ। बरोबर छ? हा। पण याडी बापे सरीको जीवाळो आपणेन जगेम कती मळेवाळो छेई। मळेवाळो छेई। म भजन सुरू करते के साथ कोचू तमने ना, वाह। बाप देव कुकन छ न याडी देवी कुकन छ। कुकन छ। हा। देव। देव। दी शब्द छ। देव। दे आणि व। व। देव म्हणजे देणारा। हा। देणारा। देणारा। देव म्हणजे देणारा। हा। पच याडी बाप आपणेन जन्म दिने। दिने। आपणे कनती जन्म लिदे छ काई? कोनी, दिने। कळो मत करो मासी हो। हा। याडी बाप आपणेन जन्म दिने। दिने। हा। तू नानक्यासो वेत्तो रा। हा रे। तोन मोटो कर दिने। दिने। हा। तार धुडेरो घर र। हा रे। तोन सलापेरो घर बणा दिने। दिने। हा। तू पैदल फरतो तो तोन टू व्हीलर दरा दिने। तार कोरडवाऊ वावर रे। हा रे। तोन ओलीत करा दिने। राजू चव्हाण, कोपरा। हा, राजू भाऊ चव्हाण रेवाळो कोपरा, ए भिया सामून 21 रुपया आहे, धन्यवाद। हा। तार कोरडवाऊ वावरेन ओलीत करा दिने। दिने। हा, तोन छोरी देके तार सारू। हा। तारो वाया करा दिने। दिने। हा। काई लिदे तमा कनती को भेन? काहीच कोनी लिदे। कैलास गोटा राठोड जमाई रेवाळा गौड, वर सामून 21। कैलास गोटा राठोड। हा, कैलास गोटा राठोड। ए बापूरो जमाई, रेवाळो गौड। हा, ए भिया सामूती 21 रुपया आहे, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। बरोबर छ? पछ याडी बाप आपणे कनती काईच कोनी लिदे। सातबारा हो कमाय। सातबारा हो कमाय। आपणे नामी वतार दिने। एकांदी उच्च हात करन को याडी बापेन म ई दराय करन, ई दिली दिनो बा। अरे आपणेनच देन गेच निकालो। आपणे कनती काई लिदे कोनी रे। हा, वोर मोबदला अतरा मांगे का बेटा, फक्त बुढापेरो सुख चावच मन। खोडी बाटीती आनंद रकाडेस अन माती मिठो दाग बोललेस। वतरा सुद्धा हमाती वेरो कोनी। वतरा सुद्धा हमाती वेरो कोनी। करन भजन कर। याडी तो याडी वच, बाप तो बाप वच, म्हणून देवा। ए बोला मळेनी। ए याडीरी माया। थंडी लागत राणी मेरी छाया। बेटा, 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 जीवा ओरो सोना दाता याडी को। बाबा। आहा। बेनोई, ई ढीला परेर कपडा छ। एर पूछ देना मागामेन दकान छ। ई मोल मळ छ। बरोबर छ? ई शेला मोल मळ छ। माथे परेर लटा कटायर रो तो वर सारू नावीर दकान छ। पगेमेर चेपल टूटगो तो वर सारू चमारेर दकान छ। आंकीमेर चश्मा फुटगो तो वर सारू चश्मार दकान छ। पण याडी बापेर जीवाळेर दकान कती छेनी। याडी बापेर प्रेमेर दकान। जते ताळ याडी बाप जिवंत छ, वते ताळ वो दकाने मेरो प्रेम लेर प्रयत्न करो। प्रेम लेरो प्रयत्न करो। पण हम प्रयत्न कररे कोनी। हम दूर दूर धासरे छा भेनोई। बरोबर छ? आज हमार बापू सोडन चलो गो। जाणू आपणेन बी छ। लागच रे नात कोई आय कोनी। ई कच्ची मटीरो घडा छ। कना फुट जाय येर भरोसो छेनी। करताणी भजन कर। मटीरो पुतळा मटीम मलिया। ओ, मटीरो। पीडा ग काळ गलियो। माटीरो पुतळा माटीम मलिया, रोग पीडा द काळ गलिया। अब तरी मना मनियान। हार जाणू दुनियान रे, हार जाणू दुनियान। बस बापू ईच काम करन गोच। आज वर सारा दुनिया रोरीचा। काई हरकत छेनी, करताणी भजन कचा। माटीरो पुतळा माटीम मलिया, रोग पीडा द काळ गलिया। ओ, माटीरो पुतळा माटीम मलिया, रोग पीडा द काळ गलिया। अब तरी मना मनियान। वा, वा, वा। ओ। सेवान देता नायक नेता। अमर वेदी जगेम गाता। सेवान देता नायक नेता। अमर वेदी जगेम गाता। ई कना कळतोन महनार वाड। वा, वा, वा। ओ। हो, हो, हो। भजन केरो छ? हा। सेवान जेता नायक नेता। अमर वेगी। सुंदरी गाता। बरोबर छ? हा। ई कना कळतोन मन। हार जाणू दुनियान रे। हार जाणू दुनियान। बरोबर छ? हा। आज ई जे बापू छ नी? छ, छ। बापू? छ। जेर नाम जयमलजी बापू। वा, पुजारी रकत दे। हा, रामचंद सात महाराजेरो पुजारी। पुजारी। एक वैशिष्ट्य र वो बापूरो। वा, वा। पुजारी तो घणे देखे आपण। देखे। पण असो पुजारी र। हाव रे। पूजा करन मंदिरेर बार बाकडा बेस जाव कच। बेस जाव। तो पूर्ण परिवारेरी बोडिय। वा, वा। पोती पोत। हाव रे। गामे मेर सुद्धा लो। लो। रामपुरे मंदिरेर तो देवेर दर्शन तो करच। करच। पण बापूर पहिलो दर्शन करे शिवाय कती कोनी जाते ते कच। वा। कती कोनी? हा, कती जाते ते कोनी? हा। एन केणो पुजारी। पुजारी। एन केणो? पुजारी। पुजारी। हा। एरोई मोट बाप पुजारी र। एर मोट बाप। कार्तिक, एर मोट बाप हमार पुजारी र। सेवालाल महाराज मंदिर। पुजारी र एर मोट बाप। हा, दोन पिपा तेल चोरले गो। हाव नी। एक पिपा तेल आपण पाणी काढे तो पाकू नाही। नागपुरे ले जा। नागपुरे ले जा। असे तेल चोरू पुजारी वच गाय। पण पुजारीनच खायला रचू। पण सेवा भाया कंती काढे, एर मोट बापेन। काढे, काढे। हा, व दुसरो बेसारे पण हनुमानेर पुजारी किदे एर मोट बापेन। कसेर पुजारी किदे? हनुमानेर। हनुमानेरी आखी काढ लेगो बेटा, आटई धन कोण काढ। आखी काढ लेगो हनुमानेर। अन हनुमाने असो किदो, आखरी आखरी एर मोट बापेर दोई आखी ऊ काढ लेगो। बेटा, तू मार काढशील, म तार काढूच गोलाव। मार कदी धोतेम हागू करन, होतन लपटान, माकी भळभळ करू करन, से छिड छिड करू करन। आलो माकी भळकान काई लाजेर वात छेनी। छेनी, छेनी। पुजारी बणेर वे तो आसो बणो। आसो बणो। पण भजन केरो छ। काय? सेवान जेता नायक नेता। नेता। अमर वेगी जगेम गाथा। गाथा। वात कळी कोनी मनख्यान। मनख्यान। बरोबर छ? हा। आज सेवालाल महाराज चलगो जेन कतरा वर्ष वेगे? 285, 86 पकड। हा। एक वर्ष वर पर जे विये जोको। बरोबर? हा। तरी आज का बुंबडी माररे छा आपण? ए सेवा भाया। आजो। आजो। हा। भायावर काई काळ छ काई? ये भायाच छ बेटे जोको। पण वोज भायान का बलारे छा? ऊ भाया छ वसो। बरोबर छ? हा। आज नाईक साहेब चलो गो। चलो गो। नाईक साहेब। चलो गो। कतरा वर्ष वेगे भेडोय? 45 वर्ष। परफेक्ट। परफेक्ट। तोन काई मालम 45 वे करन? मार दादा मरो तो होता। नाईक साहेबेर दन। हा? नाईक साहेब मरो। हमार गामेती लोक गाडी बळद लेतानी नाय गवलीन। वा, वा। अन येर दादार मटी पर जोको 13 लोक। येर दादार रज बसो। काई करेवाळ छा? हा, करतानी ने भजने पर आयो बहुमान। श्याम राय, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। करन कच? माटीरो पुतळा माटीम मलिय, रोग पीड़ा दे काय। ओ, माटीरो। वा, वा। आब तरी मन मनियाना। वा, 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 वा। नाईक साहेब मरगो जेन 40 ते 45 वर्ष वेगे। पण जना एक गोरमाटी समाजे पर काळ पडो तो भेनोई। कना पडो तो? 71-72 मा। 71 काळ पडो। खाय सारू अनाजेरो दाणा छेनी। ई समाज व्याकुळ वेगो। म केर बदले बोलरो छु भिया? लोक कसे मनक्या सार रोवच। आज ये मनक्या सार मंडप भरोच। ये मनक्या सार हळहळ कररेचा। पण वसो नाईक साहेब, जना समाजे काळ पडो तो, अनाजेरो कन छेनी खायना, इंदिरा गांधी कनती परवानगी मांगो, विदेश जायद कलागो। ये महाराष्ट्रेन अन्न धान्यती सकाळ कर दियो। बरोबर छ? लायो नाईक साहेब हायब्रिड जान। लायो नाईक साहेब हायब्रिड जान। से गोर गरीबेर मुंडे पर आनंद। आनंद तयार वेगो। से खुशीती झुमेन लगे। खुशीरो एक वातावरण तयार वेगो। कना र? जार लायो। भजन काई केरो छ? हरद आणू अन रवाड जाणू। जना नाईक साहेब सिंगापुरेन गो। ओपर काळेर उळी पडगी रे। जना मारो समाज नानक्या से बालबच्चा कनती तो धोती वाळे डोकरा ताण लोक रोए। रोय क रोय कोनी? अरे ऊ तो कोनी भेनवे। और जो राख रे कच राख। खोदन खागे लोक धूड़ वतेर। पछ ऊ कार्य करे वास्तु आता आयची रे। नकामो काम करे वास। करन भजन का। माटीरो पुतळा माटीम। वा वा। ओ, माटीरो। शाबास। आब तरी मन मनियाना। बंगला रे चोखा। वाडतो पंछी क्षणभंगुर। पल घडीमा चलो जाव दूर। ई कना कळतो न मानार वाड। ओ। भजन केरो छ? वडतो पंछी क्षणभंगुर। पल घडीमा चलो जाव दूर। हा? काई हरकत छे? ई कना कळतो न माना। हार जाणू दुनियाना रे, हार जाणू दुनियाना। अरे वेंडो, तार सार लोक रोईचाय। तार कारण लोकन रोईचाय। तार कारण लोक रोईचाय। पवार। संस्कृत। सकरू। सकरू दिलीप पवार, ये भिया सामून 21 रुपया आहे, धन्यवाद। हा, बापुरो लाडेर पोतो, शेती नानक्या? हा, शेती नानक्या? हा, शेती नानक्या लाडेर पोतो छ कच। इंदु सामून 21 रुपया आहे, धन्यवाद। आपणो टाइम वेगो, आपणे नंतर कार्तिक बोलेवाळो छ। एक कडी रेगी छ, म अतरा बोलतानी समाप्ती दे दूं छूं। पण भजन का? जना कळिय कोना जीवनेरो अर्थ। धन दौलत से जाय हर व्यर्थ। ध्यान कर भगवानेना। ओ। हा। जना कळियो तोन जीवनेरो अरथ। धन दौलत से जायवाळ व्यरथ। ध्यान कर भगवानेन। वा, वा। ध्यान कर भगवानेन। कर भगवानेन। हा रे। रवाड जाणू ये दुनिया। दुनिया। आज हमारो बापू रवाडन चलो। चलो गो। हा रे। खोटो आयवाळो छे। छे रे। रोयसार आपणेन मेलगो छ। मेलगो रे। करताणीन ये भजने पर आयो बोहमान दुधराम लालू पवार, मोटो भाई बापूरो, ई कुण छ? हासीबाई, हासीबाई। हासीबाई दुधराम पवार, बापूर मोट भोजाई, सुभाष दुधराम पवार, बापूरो मोटो बेटा, शोभाबाई सुभाष पवार, बापूर मोट बोडी, पंकज सुभाष पवार, बापूर मोटो पोतो, ई काई छ? करिश्मा? करिश्मा पंकज पवार, बापूर मोट बोडी, दिलीप सुभाष पवार, बापूरो पोतो, ई काई छ? कवना, कवना। कवना, कवना। हा, कवना दिलीप पवार, बापूर बोडी, ई काई राजेश, राजेश सुभाष पवार। हा, ये सबने सामुती 201 रुपया, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। ऊ लिस्ट काढ रे भिनो। बोले ओर नंतर आजी म बोलेवाळो छु। करताणीन का याडी धर्मणी नायकेन केरी। याडी धर्मणी।